प्यारा दोस्तों, गोश्त केतिरनि ॾींहंनि में खाइणु घुरिजे ऐं मुसलसिल गोश्त खाइण वारो उन जे लाइ केतिरा नुक़सानात आहिनि ऐं न खाइण वारे जे लाइ कहिड़ा नुक़सानात आहिनि, तमामु मालूमात अवां दोस्तनि जी ख़िदमत में अर्ज़ु कंदुसि। अचो त शुरूआत कयूं। नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिहिल करीम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। राहे इस्लाम में तमामु दोस्तनि खे ख़ुशि आमदीद। प्यारा दोस्तों, अॼु बहितरीनु मालूमात तव्हां दोस्तनि जी ख़िदमत में अर्ज़ु कंदुसि। प्यारा दोस्तों, गोश्त जेको आहे सो हर हिकु माण्हू खाईंदो आहे, लेकिन अंदाज़े जे मुताबिक़ नाहे खाईंदो। त जेका शइ बग़ैर अंदाज़े जे इस्तेमालु कई वेंदी आहे या हद खां वधीक इस्तेमालु कई वेंदी आहे त यकीनन उहा चीज़ नुक़सानकार साबित थींदी आहे। ऐं घटि खाइण वारो ज़्यादा घटि इस्तेमालु करण बि उहा चीज़ नुक़सानकार साबित थींदी आहे। इन हवाले सां हज़रत अलीउल मुर्तज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु, जिन जो बहितरीनु फ़रमान मुबारक आहे, पाण फ़रमाइनि था जेको 40 ॾींहंनि ताईं मुसलसिल गोश्त खाइणु छॾे ॾिए थो त उन जी तबियत में ख़राबी ऐं मिज़ाज में बिगाड़ पैदा थी वेंदो आहे। ऐं जेको माण्हू 40 ॾींहं मुसलसिल गोश्त खाईंदो आहे त उन जी दिलि सख़्तु थी वेंदी आहे। त प्यारा दोस्तों, जेको माण्हू 40 ॾींहंनि ताईं मुसलसिल गोश्त खाए थो, लगातार गोश्त खाए थो, त उन जी दिलि सख़्तु थी वेंदी आहे। ऐं जेको 40 ॾींहंनि ताईं गोश्त नाहे खाईंदो, जंहिं माण्हू 40 ॾींहं पूरा गोश्त नाहे खाधो त उन माण्हू जी तबियत में सख़्ती ऐं मिज़ाज में बिगाड़ पैदा थींदो आहे। प्यारा दोस्तों, हीअ हुई अॼु जी मुख़्तसिर मालूमात जेका मूं अवां दोस्तनि जी ख़िदमत में अर्ज़ु कई। वरी नई मालूमात में अवां दोस्तनि जी ख़िदमत में हाज़िर थींदुसि। तेसीं ताईं इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।